नमस्कार, हरिओम, जय महादेव जी। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोनो स्वागत करूं। तो दोस्तों, आज आपने एक बात सुणावां, बहुत ही अच्छी ज्ञानवर्धक बात है। वा बात है, इण मनुष्य जन्म प्राप्त कर और कई लोगों ने अपने अपने हिसाब ऊं ओहदो प्राप्त हुए, पद प्राप्त हुए। तो एक राजा री और एक भिखारी री बात सुणावांला। राजा हूँ रंक कीकर बण जावे और रंक हूँ पासा राजा कीकर बण जावे। तो इण बात ने आप बड़े प्रेम रे हाथे सुणो और वीडियो ने आप हमें लाइक कर दीजो। तो एक कोई नगरी रे मों राजा राज्य करे, तो राजा रो नेम करो हर 7 दिनों एक बार शिकार खेलने वास्ते राजा जावे। तो एक दिन राजा शिकार खेलने वास्ते जावे और उण जंगल में राजा ने एक भिखारी मिल जावे। तो वो भिखारी बहुत बड़ो खुश और जंगल में फल फ्रूट खा आपरी पेट भराई करे और मन रे मों बहुत बड़ो राजी। राजा उण भिखारी ने देख्यो, राजा देख्यो रे वो भिखारी है, गरीब है, पैरण ने कपड़ा ही ठीक तरह हूँ नी है, पैरों में जूतियों पैरोड़ी कोनी, एन ओपे हो एक राजा माथे रे मों मुकुट पैरोड़ो और आ महंगी महंगी पोशाकों पैरोड़ी और महंगी महंगी है जूतियों पैरोड़ी, फिर भी अपने जीवन रे मों शांति क्यों नी है, कारण कांई? कठे ही अपने राज्य रे मों असाधारण घटना तो नी घटण आली है, जो म्हारे मन है जको स्थिर क्यों नी है, कारण कांई? राजा उण भिखारी ने देख्यो रे बाद रे मों और भी चिंता रे मों पड़ गया। अब राजा ज्यों ही आपरे नगर रे मों पासा आवे, नगर रे मों पासा आन एक दिन मन में विचार देख्यो, ओपे इण चीज रो पूरो ध्यान दो, कठे अपने प्रति कोई षड्यंत्र तो नी कर रिया है। राजा एक सिपाही रो वेश धरियो और सिपाही रो वेश धर जठे राजा रा भाई रेवता उण जगह आज पहरे माथे लाग गया। अब जको सिपाही बण पहरे माथे लागा, रात रे मों भाई आपस में कुछ मंत्री और हाथे बातचीत करी, कह्यो, ओपने एक काम करनो है जको इण महीने रे मों मों काम करनो है। और राजा रा छोटा भाई अबे बात करे, यानी काम वो करनो है कि राजा ने कई भी हालत में मार देना है। और उणे बाद रे मों इण नगरी रे माथे मैं राजा बण और अधिकार करूँला और राज्य करूँला। राजा बात सुणी, मन रे मों विचार देख्यो, इण बात रो साक्षी कुण है? मैं खुद हूँ। और मैं खुद साक्षी होणे रो अगर दावो करूं, तो हो सके जनता रे मों कोई वैर विरोध फैल जावे। उण पहला क्यों नी मने ही अठूं मुंडो लेन जाणो सही है। तो राजा आपरे राणी ने बात करी, कह्यो, मैं कम से कम 6 महीना वास्ते बाहर जाऊं, लेकिन आपने कोई पूछ ले कि राजा कठे, तो कहणो मने कोई पतो नहीं है। रात तो अठे हा और रात रा करो निकले, इण बात रो मने पतो नहीं है। मैं 6 महीना वास्ते बाहर जाऊं, 6 महीना थूं गाढ़ राख न पेट रे मों भात राख दीजे और उणे बाद रे मों मैं पासो आन राजपाट संभाळ। तो राणी कह्यो, राजन, तो राजपाट अब किने दे रिया हो? अब तो मैं यूं ही भगवान रे भरोसे छोड़न जाऊं, लेकिन राज रा तो वारिस घणा ही है हो, भाई संभाली, मैं जाऊं बारे। पर थूं आ बात मत कहजे कि भाई संभाली, मने आ भलामण देन गया, मैं कोई भलामण नहीं देन जाऊं। थारी बात थारे कने राखणी और म्हारी बात म्हारे कने है। आपरे जो ढूके जो ही है जो कोई शौक करता। अब राजा रातों रात उण नगरी ने छोड़ और बाहर निकल गया। राजा बहुत दूर गया, उतावळे मों निकलिया, पोशाक तो चेंज करी, लेकिन राजा तो राजा हा, भिखारी जैड़ा कपड़ा तो राजा रे दरबार में कोनी। कुछ साधारण पोशाक पैर, गळे रे मों सैन, हाथ रे मों कड़ो एन गळे रे मों है जको मोतियों रो हार, कई खासो गहणो गोटो पैरोड़ो, उण जंगल में पूग गया। अड़ने उण नगरी रे मों ठा पड़्यो कि राजा गया तो हिदुर गया। राणी ने पूछ्यो, मंत्रियों ने पूछ्यो, हाळी मुस्ताकियों ने पूछ्यो, लेकिन राजा रो पतो तो किणी बतायो नी। न जाणे राजा कठीने गया, कठीने नी गया, इण बात रो कोई पतो नहीं। राते तो राजा इण नगरी रे मों हा, राजमहलों में हा, पर परभात होते ही राजा अठे नी दिख्या, इणो कारण कांई? खैर कोई बात नी, कठी मों बारे गेवड़ा तो आ जाई। अब कहूँ, भाई रे तो राजा ने मारणा हा, पर जको राजा उठे हा कोनी। विचार देखियो, राजा कोई भी टाइम आ सके। अन अपणी बात तो अपणे कने है, आपे कने को। राजा है जको भिखारी हूँ जान मिलिया और भिखारी पूछ्यो, रे आप तो राजा हो और इण भेष रे मों आप? कह्यो, राजा हूँ मैं बहुत बड़ो दुखी हो, आपने सुखी देखन मैं ही वो जको राजपाट त्यागन कठे जाणो विचार कर दियो, मैं ही कठे बाहर जाऊँ। अच्छा, आप कठे रा राजा हो? मैं जको फलाणे फलाणे देश रो राजा हूँ और मैं जको देश छोड़न कठे बाहर जाऊँ। मारो भाई मारो ही दुश्मन है, इण वास्ते मने कई दिन वास्ते बाहर रहवणो पड़ी और उणे बाद में पछे आगली बात आगी। अब थोड़ी जेज होई, राजा उण भिखारी ने कह लो, मारे पाणी पीणो, थोड़ो पाणी पाओ। कह्यो, राजन, पाणी कोई इयो थोड़ी पाईजे, तो पाणी रे बदले गळे रे मों हार है जको देणो पड़ी। राजा उणे हार दे दियो, पर आ तो प्यास भूख आ तो पल पल सतावे। थोड़ी जेज होई के भळे पाणी पीणो, कहूँ मैं हाथ री अंगूठी देणी पड़ी। वा हाथ री अंगूठी लेने पाणी बीजो पायो, कंदमूल फल खादा। और उण जंगल रे मांई भिखारी और राजा दोनों सोई गया। आज भिखारी ने मौको आयोड़ो और भिखारी है जको मौके रो फायदो उठायो। राजा ने पाणी रे मों नशेली कोई है जको ऐसो पदार्थ पिला दियो और राजा बेहोश होन नींद रे मों सूता। उण भिखारी कांई कीनो, राजा रा जिता आभूषण हा, गहणो हो, गोंटो हो, वो सब ले लियो, एन ले आप उठो रवाना हो गयो। और उतावळ में आपरी थैली ही जकी वा उठे रखी। वो कहे नी, किती कोई हावसताई करे, एक ने एक तो सबूत मिले ही मिले। भिखारी रातों रात गयो परो, लेकिन भिखारी रा किस्मत केड़ा देखो। मार्ग रे मों कोई चार सोर आया और उण भिखारी ने काबू पकड़ लियो। काबू भिखारी ने पकड़न वो कने गहणो गोंटो हो जको हैंग ले लियो। कह्यो, रे थू कुण है? थू तो कोई राजा लागे। के मैं राजा नहीं हूँ तो, मैं तो भिखारी हूँ, मैं रात में सोरी करी। सोरी करी कठे? अरे फलाणी फलाणी नगरी रो राजा हो और वो रात में मारे कने रात रियो, वो गहणो गोंटो रात रा मैं सुरा लियो। और गहणो गोंटो मैं सुरायो जणो सुबह दिन उगती मैं देखियो राजा ने ठा नी पड़ जावे, इण वास्ते मैं आयो। सोरों कह्यो, वोन मती वो, आप हो तो राजा, लेकिन अब तो सोरों रे फंदे रे मों आप आई गया, इण वास्ते मैं आपने छोड़ों तो नहीं। गहणो गोंटो तो वो सोरटो ले लियो और भिखारी ने जको काबू बांध दियो। सोरटो देखियो राजा है और राजा ने पकड़न राखो तो भले कोई धन संपत्ति हाथ आई और पकड़ीज ना तो राजा आपण पकड़ीज गयो उठे भिखारी। आपरो गहणो गोंटो ही गमायो, कने हो जको ही गमायो, सोरी करी जको ही गमायो, एन उण सोरों रे जको कने बंधण में आई गया। अठीनू वो भिखारी घणो तड़प्यो जणो वो कह्यो तो राजा कठे? राजा फलाणी जगह, मैं आपने बता दूं। अबे जको भिखारी राजा ने बतावण सारू उण सोरों ने चारों ने लेन गयो। लेकिन उण जंगल में उठे राजा जेड़े जाग गया, प्रभात हुई जणो। विचार देखियो रे वो भिखारी कहणो वो तो बहुत बड़ो गुंडो सोर दुरासा ही निकल्यो। और पाणी रे बदले उणे हार भी दियो और अंगूठी भी दीनी। और फिर भी उण मारी सोरी करन मौको देखन गयो और मने नशीलो पदार्थ पिलायो। कोई बात नहीं, यो कन राजा तो आपरे आगे गया। राजा आपरे आगे गया है। अठीनू है जको भिखारी ने उठे राजा मिलिया कोनी। भिखारी ने राजा नी मिलिया। जणो सोरटो मन में विचार देखियो, ओ आपूं छोड़ावणो सावे और अपणे कनू जाणो सावे। इण वास्ते यूं करो, और राजा आई जे है और इने काबू पकड़ लो। उणने काबू पकड़ एन आवे जको जकी राजा री नगरी, उण नगरी रे मांय उणने मुंडो बांधन लेन आई गया। और उणने मुंडो बांधन ला एन बारे जको खड़ो कर दियो। दो सोर मोय गया, दो सोर मोय जा एन वण कह्यो, मैं जको आपरे राजा ने पकड़ लेन आया हूँ। राजा रा छोटा भाई आवे उठे राजगद्दी संभालता। के आपरे भाई है, राजा भी है, वोने मैं पकड़ लेन आया हूँ और वो मारे जको कब्जे रे मोय, आप मने इतो धन देवो, धन देवता हो तो मैं राजा ने छोड़ूं, नहीं तो राजा ने मार देऊं। और राजा रे छोटो भाई उण विचार देखियो, अरे भाई राजा अब पकड़ीजोड़ा है, क्यों नहीं अठे बुला दो और अपने हाथ हूँ खत्म कर दो। कह्यो भाई धन संपत्ति तो मैं थोने घणी देऊं, पर है जको राजा ने थोने मारे कने लाणा पड़े, मारे होमे लान अठे खड़ा कर दो, पछे मैं धन संपत्ति दे देऊं। आवे जको सोरटो कने वो भिखारी पकड़ियोड़ो जो, सोरटो नी ठा नी वो भिखारी एक राजा है। राजा रे भरोसे मुंडे रे माथे जको नकाब बांधोड़ो, एने उण सभा रे मो दाखिल कर दिया। राजा रा छोटा भाई हा जको कह्यो, मैं थोने इनाम दे द्याऊं, पर जको मुंडे रे माथे वो नकाब हटाओ और मैं जको राजा ने गिरफ्तार करूं। मुंडे रे माथे वो नकाब हटायो, उठे राजा हा कोनी, वो एक भिखारी हो। और उण राजा रे छोटे भाई सोरटो ने कह्यो, अरे मैं थोने मार देऊं, क्योंकि थे कहता राजा है, राजा है कोनी, तो भिखारी है कोई। और राजा कोनी के नहीं? अरे बापड़ो, वो तो कहतो मैं राजा कोनी, पर मारी गलती हुई, मैं राजा ने पकड़ लाऊं। के जल्दी हूँ जल्दी राजा ने पकड़ो, और आप अगर राजा ने पकड़ मारे अठे नहीं लाया तो मैं आपने मार देऊं, फांसी रे माथे चढ़ा देऊं, सूली माथे चढ़ा देऊं। कह्यो, मने टेम दो महीने रो, एक महीने रे मो मो राजा ने पकड़ आपरे दरबार रे मो मैं पेश कर देऊं। वा भाई वे स्यार ही सोर और पांचवो भिखारी राजा ने ढूंढण वास्ते भेळा भेळा उठूं रवाना होया। और उण भिखारी बेते बेते कह्यो, मैं आपने को कह्यो मैं भिखारी हूँ और थे मने माडी पकड़ दरबार रे मो लाया, अठे थोरी फजीती हुई कि नहीं हुई? और मौत भी आई, अब महीने रे मो मो राजा नहीं पकड़ी जाए, थोने मार देला। उण भिखारी ने कह्यो, सोरटो, थोने ठा ई है राजा केड़ा है? मने बता दीजो ए राजा है, पछे पकड़ मैं आप ही लाऊं, कीकर भी कर। वा भाई बे उठूं रवाना होया। अठीनूं राजा कहूं, बा जो भिखारी वाली थैली कने ही, वा थैली खोलन जोवे तो उण थैली रे मो भंगवा वस्त्र। राजा मन में विचार देखियो, अबे मौको आयो, बहुत ही बढ़िया हुआ। अपने कने कपड़ा भंगवा है, भंगवा वस्त्र धारण कर लो। ए बाल घणे है जको मोटा मोटा वध्योड़ा है। अबे जको साधु बण एन कोई नगरी रे मो जाता रहो। अब राजा कहूँ किनो, बे भंगवा वस्त्र धारण कर दिया, एक मोटो तिलक कर दियो, एन जको कोई गांव रे मो जान, गांव बाहरले पासे सूता। काया ओड़ा राजा हा और सूतो सूतो ने ऐसी गहरी नींद आई, जोरदार। जेड़े प्रभात रा कोई उठे पहाड़ी मार्ग बेवतो, मार्ग मार्ग कही है जको लोग बारे धंधे जावता। धंधे जावता और महात्मा ने हूता देख्या, महात्मा रा चरण स्पर्श किया। और महात्मा कुण? वे खुद राजा हा। अब महात्मा रूप में आ, महात्मा रा चरण स्पर्श किया, कुण है जको रुपयो 2 रुपयो महात्मा रे पगे मेलन ढूक्या। एर फल फ्रूट मेलन ढूका। थोड़ी देर जूं महात्मा जागा, देख्यो, अरे ओहो, फल फ्रूट रुपया पड़्या। अपने तो ओ बेस ही ठीक है। अठी रेवो, माळा फेरो, भगत घणा ही आई, भगतों कने हतायो करो, पसे कदई है जको मन होयो तो आप ये जको जाओ अपनी नगरी रे में। यूं करते करते नगरी रे में बहुत बड़ो आश्रम बणा दियो। लोग एक सेवा करने ढूक गया। बाप जी, बाप जी, महात्मा, महात्मा, गुरु महाराज, गुरु महाराज का। राजा देख्यो रे, अब देखो तो खरी, पहला राजा हो जो बहुत बड़ो दुखी हो, भिखारी बण गयो तो लोग है जको थोड़ो धन देके लूट लियो, लेकिन अब महात्मा रूप कर अठे बैठा हो, अब है जको आराम है, लोग अपनी सेवा घणी करे, एन फल फ्रूट घणी देवे, पैसा चाहिए तो पैसा घणी आपे। तो मैं भगवान रे नाम रा संत बण गया, अपने पैसों ने तो कई करनो। पर खैर, पैसा तो सहीजे, क्योंकि राजा रो मन हो जको लोभ रे मो रेवड़ो, और पैसा देखे जीव आगो पासो होवे, पैसा होना चाहिए। वा भाई कई दिन वर्तमान बीता है, महीनो बीतो है, 2 महीना बीता है, और सोरटो रे महीनो ऊपर गयो। राजा अठीनो आपरा सैनिक भेज दिया कि चार सोरों ने पकड़न लाओ और लान सूली रे माथे चढ़ा दो, क्योंकि महीने रो टाइम लियो ना, हाल तक पासा को आया। एन अठीनो फिरता, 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 फिरता वे पहुंची चार सोर, पांचवो भिखारी। उण गांव रे मों आया लोग है जको फल फ्रूट लेवड़ा जावे, बाने पूछ्यो, हे दूर जावो? आगे आश्रम है, तो उठे बाप जी ने मिलने जावां, बाप जी ने भोजन रसोई कराने जावां। अरे तो एड़ा केड़ा बाप जी? एक बाप जी बहुत बड़ा चमत्कारिक है, थे जो पूछो तो उण समस्या रो थारो समाधान कर ले। सोरटो देख्यो, हमें मौको आड़ो, राजा रो पतो पूछ लो, नी तणी राजा रा भाई है जको आपां ने मार दे। अब हालो उठे। अब सोरटा तो राजा ने ओळखता कोनी। आन बैठा, उण भिखारी री नजर पड़ी राजा रे माथे। अबे जको वो कहे नी, घनघोर टकोर से मोर छुपे नहीं, तुरी छुपे नहीं, बाघ उठायो। तारों की ओट से चंद्र छुपे नहीं, सूरज छुपे नहीं, बादल छाया। चंचल नारी के नैण छुपे नहीं, पीरित छुपे नहीं, पूठ दिखाया। जोगी का वेश भले ही करो, पर कर्म छुपे नहीं, भभूत लगाया। राजा भेष चेंज कर दियो, साधु बण गया, पर उणियारो तो चेंज को वे नी। और उण भिखारी राजा ने ओळख लिया, लेकिन सोरटो ने नी कह्यो कि ये राजा है, संत नहीं है। और थोड़ी देर सोरटा मों बारे होया, उणे जको भिखारी राजा ने ओळखिया, राजा भिखारी ने ओळखन कह्यो, अरे आप अठे? के मने माफ कर दो, आप राजा हो और मैं तो एक भिखारी हूँ, मैं आपरो धन चोरी करने जको हनन कियो, मैं लेन गयो, पर वो धन म्हारे कने रियो कोनी, सोरटो लूट लियो। के खाडा खोदे जका मांय पड़े, मैं आपरे हाथे गलत कियो, म्हारे हाथे गलत वे गयो। राजन, मने माफ कर दो। और मैं जको सोरटो रो बुलायो, सोर थाने पकड़ ले जाणो चावे आपरे जको भाई कने। एन उठे नगरी आपरे भाई वसाई है। एन गांव रे मों लोग तो है जको आपने याद तो घणा ही करे, पण बोरे हाथ री बात कोनी, राजा वगर नगरी सूनी है। वे कहे, सुस बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदो सूनो। कुळ सूनो बिन पूत, पात बिन तरवर सूनो, गज सूनो बिन दंत, हंस बिन सायर सूनो, घटाज सूनी दामणी, वैताल के विक्रम सूनो, घर सूनो बिन कामणी। आप उठे हो कोनी, आ नृप बिना नगरी सूनी है। कह्यो, मैं उठे जाऊं कीकर? कीकर कहूं, जाणे रो एक ही तरीको है, ए चार सोर है और सोर आपने पकड़ ले जा सके, ए आपने ले जाई उठे जणो ओने इनाम घणो ही दे। पर ए जको ओने इनाम कितो दे, आप राजा री पेसोणु आप जाओ तो आप इनाम देवो तो ए तो आपरी सहायता कर लेई और आप और हाथे हाथे जाता रहो। तो ए जको चार ही सोरों ने कह्यो, ए ईज राजा है और संतों रे वेश रे में बैठा है। नगरी लोगों ने कह्यो, भाई मैं कुछ समय वास्ते बाहर जाऊं, तीर्थों माथे जान आऊं, आप ए जको आश्रम रो ध्यान राखजो। एन गांव रे मों तो बहुत बड़ो उसरंग फैल्यो। आज महात्मा तीर्थों माथे जावे, कई लोग भेळा भी हंबिया, कह्यो, भाई हमके तो भेळो आदनो कोनी, हमके थोने हेंगो ने मैं लेन जाऊं। अब राजा उठो रवाना होया, सोरटो ने कह्यो, देखो भाई, मैं हूँ राजा, मने उठे लेन जाओ और उण समय रे मों थोने जको बे खूब धन देई और धन तो वो दियोड़ो धन तो भले बीत जाई, लेकिन थे म्हारी सहायता करता वो और म्हारे हाथे हाथे थे हालता वो, तो मैं जको म्हारे नगरी रे मों थोने नौकरी दे देऊं और उमर री रोटी दे देऊं। अब सोर हा, और धनो काम हो, राजा उमर री रोटी रो नाम लियो, सोरटो कह्यो, सोरी करणी, मिनखों कनूं मोर कुटाओ, मोर भंगाओ। इणु तो भलो है राजा आपने नौकरी दे देई और राजा रोटा पे नौकरी करो। हुआ भाई, सोरटो कह्यो, हुआ तो हालो म्हारे भेळा। अब राजा ने हाथे ले लिया, ए सोरटो कने हेंगो कने शस्त्र, राजा रे कने शस्त्र, लेकिन राजा रो भाई हो जको बो अणजाण हो, एन राजा ने वो मारणो चावतो। सोरटा अब राजा रे भेळा भिळ गया, भिखारी राजा रे भेळो भिळ गयो। सभा रे मों है जको खड़ा किया। पूरी सभा रे लोगों ने राजा कह्यो, हेंग बाहर जाओ। और अठे जको है चार सोर, पांचवो भिखारी, छठो आदमी सो तो मुजरिम है। हेंग मंत्री संत्रियों ने बारे परा निकाल राजा री हत्या करणी। उण समय मों आपरे जको उण हाथे भिखारी ने आप राजा कह्यो, मों दरवाजो बंद कर दो। दरवाजो बंद कर एन राजा आपरे मुंडे रे माथूं बो है जको नकाब हटायो है, एन आपरा वस्त्र है जको चेंज करिया, राजा रे भाई ने ठा पड़्यो। ओ हो हो, ए तो है जको राजा है, अपना बड़ा भाई है, पर है जको वो यूं की करे, पहला पेसोण बताई कोनी, कहे बड़ा भाई तो आपरा बारे है न म्हारे पकड़ में है, अरे तो म्हारे हाथे है न तो शस्त्र लिवड़ा न मने मार दई। अबे जको छोटो भाई वो तो हावचेत होयो कोनी, उणो पहला बड़ा भाई वे राजा ही हा और छोटे भाई ने गिरफ्तार कियो। कह्यो, माथो भी काट सकूं, क्योंकि थे म्हारे प्रति जहर घोळ्यो और नगरी रे मों तो थारी जय जयकार लोग करे कोनी और तू जबरदस्ती राजा बण बैठ गयो, म्हारी कोई थने अड़ी की कोई नी। और वो उण खड़ग उठायो, उण समय में सोर भेळा हो और राजा रे छोटकी भाई ने पकड़ लियो। और राजा कह्यो, देख, सजा तो थने एड़ी देणी चाहिए कि थे जो बहुत बड़ो अपराध कियो, थने मौत री सजा देणी चाहिए। पर तू म्हारो छोटो भाई भी है, इण वास्ते जा, थने है जको 1 साल रे वास्ते देश निकालो दूं और 1 साल बाद में मारो छोटो भाई वे, जणे तो अठे हाजिर हो, और मारो छोटो भाई नी वे, तो जको मैदान रे में मने बुलाजे तलवार पकड़ने। राजा रे वचन हुणते ही उण छोटे भाई ने देश निकालो दे दियो। और राजा रा समाचार नगरी रे मों पूगा के भई राजा आज पासा आया। ए नगरी रे मों जय जयकार होयो। राजा ने वधान लिया है। पासा एक बार फिर राजा आपरे गादी रे माथे बैठा और राणी ने कह्यो, राणी थे बात करनी नी करी, इण वास्ते थने मैं जको धन्यवाद दूं। एन अब वो राजपाट पासो मैं ही चलाऊं। क्योंकि राजा रो काम है, राजा रा गुप्तचर होणा जरूरी है। जो बात पनपे, यानी पौधो उगते ही ठा पड़ जावे तो उणने काट दियो वे जहर रे पौधे ने, तो कदी जहर नहीं पनपे। बात बढ़ जावे, पौधो बड़ो हो जावे, पसे वो पौधो दोरो कटे और उण पौधे ने काटणो बहुत बड़ो मुश्किल हो जावे। अब राजा उण चार सोरां ने तो गुप्तचर बणाया और उण भिखारी ने एक राज्य में कोई पद दे दियो। एन बे जको उठूं आपरे नौकरी करे। 12 महीना पछे राजा रा भाई आ एन राजा रा पग पकड़े, मैं जिंदगी भर आपरो जको सेवक बणन रहूं, मैं आपरो छोटो भाई भी हूं और आपरो सेवक हूं। मैं जिंदगी रे मोय कदी गलत काम करूं नी और नी मैं आपरे हाथे धोखो करूं, मने जको माफ करो। तो राजा आपरे जको भाई ने माफ कियो। एन राजा मन में विचार देख्यो, आ परमात्मा री माया है। ओ भाई, काले हवारो तो मारे प्रति जहर घोळ्यो, विष घोळ्यो, मने मारणो चावतो, आज मारे गळे पड़्यो, फेर कोई बात नहीं, लेकिन सदैव राजा ने तो हावचेत रहणो पड़ी। अब राजा एक बार राजा हा, राजा रा भिखारी बण्या और भिखारी हूं, भिखारी रे बाद रे मों पासा जको एक बार राजा बण्या। अब आराम हूं जको राजपाट चलावे, एन खाया पिया राज किया। तो उम्मीद है दोस्तों आपने आ कहानी बात वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी वे तो वीडियो लाइक कर दीजो, चैनल माथे पहली बार आयो चैनल सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा और आप ऑल में सेट कर दीजो। पाछा मिलोला अगले दिन फिर कोई नई बात रे हाथे, नई वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।